मुनिकर आज्ञा हेतु परम कारण विचारिले प्रभुदेव नारायण सकल आरतंत विचारिले गोविंद भजतीत राम पाद भज बिना कृष्ण पाद जप अलेख ब्रह्म रूपे श्री गुरु पयल ध्यान रख मन देई चित आतंगे डाकुअछि रख ए जगत पृथ्वी ज्ञान माया रख देव आकार जीवछि अनाकार सृष्टि माया करिले करम विचारण रखिछन्ति प्रभु नारायण सकल दैव कथा विचारण एका मनर भितरे नाम बहिछन्ति सारा कहउछन्ति जोगेश्वर गुरु ब्रह्मांड रूप ज्ञान जोगे लिखिछन्ति एहि भागवत सत्य गुरु नाम देव चरण विभूति अंतकाले लिखिछन्ति वैकुंठे ज्योति परमानंद आनंद गोविंद विचार लिखिछन्ति सत्य गुरु सत्य नाम वेद आकार अनाकार अनंतास बहि पवन श्रुतवाणी लागिअछि सकल विचारण कले नारायण गुरु एक ब्रह्मदेव करिले विचार सकल कारण रूप भुवन जे ज्योति आकार वेदनाकार अछि सृष्टि जना जाउअछि वेद बाना मुकति लभेन पारयानंद कले महाकृति जोगपाल निराकार निर्वेद गोसाई अलेख जे ब्रह्म रूप पुष्टि करवाणी वेद ब्रह्माघात कर करिल ध्यान एकाक्षर मन रूप ज्योतिर्मय नाम ब्रह्मांड करता ध्यायी एकाक्षर जप अनाकार सृष्टि वेद करुणा सागर रक्षा कर महाज्योति महानित्यानंद सत्य गुरु पाद देव करिले गोविंद भजति निराकार निर्वेद गोसाई अलेख ब्रह्म मुखे आनिछन्ति बहि निर्वेद लेख ब्रह्म सत्य नाम धर्म निराकार जप कृष्ण जप चैतन्य वेद बाना लिखिछन्ति गुरु कृष्णदास जगत ब्रह्मांड लिखिछन्ति विचार स्वर्णरुजे दात करे प्रभुदेव हरि प्रभात कालरे विचारिले मनुहरि ज्ञान को विचारण करे देवनाथ रूपरेख नाही माया अच्युतादि नंद सकल विचार करे देवमान एमंत प्रकारे रखिछन्ति गुरु ज्ञान चैतन्य जे आश्रय कर मनोलय चिते ज्ञानर भावना ताहा लिखिछन्ति सते जगत पृथ्वी माया लिखिले उत्तर अनंत जे जुगपाल कले देव राज सकल विचार कले मनोहर हरि ज्ञान को विचार करे चैतन्य ऋषि गोविंद चरण भज नित्यानंद पाद सत्य गुरु आश्रय कर मनोलय चित गुरु ज्ञान देवदाता करिले करता अनाकार अनंतास जोग महाज्योति लिखिछन्ति गुरु ज्ञान आत्मा जोग सृष्टि करुणा सागर नाम बहिछन्ति ए उत्पत्ति ज्ञान माया लगाइले लय ज्ञान विचार कले प्रभु देवराज सकल विचार कले देव मनोहर ज्ञान विचार कले करुणा सागर आनंदित गुरु ज्ञान लय कर मन चितरे कामना कले बासना दीर्घान सकल आरतंत कले निराकार निर्वेद लेख ब्रह्म रूपे वेद लिखिछन्ति महाऋषि भावना जे ज्योति आकार वेदमान लिखिछन्ति उत्पत्ति सूर्य चंद्र दिवाकर अनाकार देव आकार चरण वेद लिखिले विचार सूर्य देव गणनाथ जगतर मुनि
ଆକାର ବେଦ ରଖି ଆତର ଦେବାଣୀ ଚୈତନ୍ୟ ଯେ ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମ ସତ୍ୟ ନିରାକାର ନିବେଦନ ଲେଖିଛନ୍ତି ଆତ୍ମା ଯୁଗପାଳ ଅଣାକାର ସୃଷ୍ଟି ବେଦ ଆକାର ଯେ ଦେଇ ସୃଷ୍ଟିର କରତା ଦେବ ଦୈବର ସେହି ଲେଖିଲେ ଧ୍ୟାନ ମାନ କଲେ ଗୁରୁ ଆତ୍ମା ଦାତାର ଦୈବ ତାହା କରିଲେ ସିନା ଚକ୍ରଧର ମହାମୁନି ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ଆଣି ଜ୍ଞାନ ଦେବ ବାରତା ଯେ କଲେ ଚକ୍ର ପାଣି ହୃଦୟର ଜ୍ଞାନ ବାକ୍ୟ ଲଗାଇଲେ ମଣି ଗୁରୁ ଆତ୍ମା ଗୁରୁଦେବ ଗୁରୁରେ ଚରଣ ବିଚାରଣ କଲେ ଆତ୍ମା ଯୋଗ ପାଲ ନାମ ବହିଛନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟକାନ୍ତ ଦିବାକର ନିଶି ଅଲେଖ ଭୁବନେ ଯାହା ହେଲାଣି ଉତ୍ପତ୍ତି ସଂସାରର ମାୟା ଜୀବ ଉତ୍ପତ୍ତିର ଫଳ ରମଣ କରିଲେ ଦେବ ମହାଯୋଗେଶ୍ୱର ଉତ୍ତର ଅନନ୍ତ ଦିଗ ପାଲ ଯେ ମହିମା ରୂପ ଯୋଗେଶ୍ୱର ଲେଖିଛନ୍ତି ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମା ସକଳ ଆରତ ଜନ୍ମ ଲେଖିଲେ ମହିମା ଯାତନା କରିଲେ ଦେବ ଉତ୍ତର ଯାତନା କେମନ୍ତ ବିଚାର କଲେ ମହାଦେବ ଋଷି ସୃଷ୍ଟିଏ କରତା ଦେବ ଦୈବର ଜ୍ୟୋତି ବିଚାର କରିଲେ ବ୍ରହ୍ମା ସକଳ ଯେ ନାମ ଆରତ ଜନ୍ମ କରିଲେ ଦେବଗଣ ଲେଖିଛନ୍ତି ଭାଗବତ ଅନେକ ବିଚାର ତାହା ଲେଖିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଶୁଦ୍ଧ ଦେବକାନ୍ତ ନିରାକାର ଜନ୍ମ ଋଷି ଦାତାର ଦୈବ ଯାହା ଲେଖିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଉତ୍ପତ୍ତିର ଫଳ ଗୁରୁ ଜ୍ଞାନ ଗୁରୁ ଦାତା ସକଳ ପ୍ରମାଣ ଆତ୍ମା ଯୋଗେଶ୍ୱର ଋଷି କରୁଛନ୍ତି ଦାନ ରୂପ ଅନୁଭବ ମାୟା କରାଇଲେ ଜ୍ୟୋତି ସୃଷ୍ଟିର ଜ୍ଞାନ ନାମ ବହିଲେ ଉତ୍ପତ୍ତି ରୂପ ଯୋଗେଶ୍ୱର ନାଥ ଜଣାଣ କରିଲେ ବେଦ ସୃଷ୍ଟି ନିରାକାର କଲେ ଦେବ ମାୟା ଅଲେଖ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ରୂପ କରିଛନ୍ତି ଏକା ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବଗଣ ଲାଗିଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରତା ଧ୍ୟାନ କରି ଆତ୍ମା ଯୋଗେଶ୍ୱର ଦେବ ମହେଶ୍ୱର ମଣି ଆଚାର ବିଚାର ଲେଖିଛନ୍ତି ଗୁରୁ